नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। उदाय् वर्गयात इनाप। तच्वया वइच्वंगु विधि व्यवहारयात क्वपालेगु निंतिं सकल उदाय् वर्गयात थुगु बुँदा न्यंकाच्वना। सकसिनं थुकियात नाला काइ धइगु भलसा कयाच्वना। विधि व्यवहार धइगु उदाय् परम्परा, सभ्यता व संस्कृतिया चिं खः। यानाच्वनागु विधि व्यवहारयात अर्थ थुइकाः संस्कृति व परम्परा ल्यंका तयेमाःगु ल्यंका तयेगु, म्वाःगु त्वःता छ्वयेगु याये। माःमाःथाय् परिमार्जन याना वने। शुद्ध उदाय्‌तय्‌गु विधि व्यवहारयात संरक्षित याना तये। आधुनिकताया नामय् विकृति मयाये। ई कथं न्हू पुस्तायात ल्वय्‌क नालाकाःगु न्हू व्यवहारयात नं परम्परा रीति मस्यंक नालाकाये। उदाय् समाज आर्थिक रूपं मिश्रित समाज जूगुलिं सकल उदाय्‌तय्‌सं हरेक आर्थिक वर्गं नं नालाकाये अःपुगु कथं नियम दय्‌के। व्यवहार यायेबलय् सम्पन्नताया आडम्बर मवय्‌के। अनावश्यक आर्थिक भार वइगु ज्या मयाये। मचा बुसांनिसें इहिपाः तकया व्यवहार फुक्क हे लसताया ज्याखँ जूगुलिं लसता प्वंकेगु नं मनूया स्वभाव खः धइगु लुमंके। थौंया ई ल्वय्‌क ईया बचत यायेकथं ज्यूथाय् तक अःपुक व भचा इलं गाकाः विधि व्यवहार क्वचाय्‌केगुपाखे बिचाः याये। नेपाल देय्‌या उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, भाषा, साहित्य, कला, संस्कृति ज्वनापिं। उदाय् झीपिं तुलाधर, कंसाकार, स्थापित व शिलालिपि, ताम्राकार, शिखराकार व सिन्दूराकार, बनिया व शिलाकार, गुफो स्वां स्वापी। बणिज्या अनेक, छेँ जक मखु, दय्‌कामि झीपिं। छगू हे धर्म, छगू हे भाषा, छगू हे बाजन, समाज गुंगू स्वाया माथि। अन वयापिं उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, उदाय् झीपिं। सकसितं ज्वजलपा। आः न्यनादिसँ उदाय् समाजया विशेष इनाप व उदाय् बुखँ। सामाजिक विधि व्यवहार सुधार यानाः सामाजिक आर्थिक सुधार याना यंकेमाःगु खँयात सकसिनं थुइकाः थुकथं छ्यला यंकेत उदाय् समाजया इनाप। भौमचायात ग्वय् छ्वयेबलय् उदाय् समाजया धारणा कथं अप्वलं निपाः किस्तिं बढे याना मतये। भौमचा दुकाये धुंकाः ग्वय् साय्‌केबलय् व जिलाजं दुचाय्‌केबलय् छुं कथंया उपहार मबी। भौमचा कायेत लस्वं वनेबलय् झीगु उदाय् संस्कृति कथं दुचाय्‌केबलय् तिनि ससलय् न्हापालाक दुहां वनेगु चलन जूगुलिं विवाह याइम्ह मिजं लस्वं वनेगु चलन मयाये। म्ह्याय्‌मचायात ख्वाः स्वः वनेबलय् निपाः किस्तिं अप्वः बढे याना मतये। भौमचा लिरालु वनीबलय् छेँजःपिं व पाजुखलःपिन्सं जक उपहार बीगु याये। गुर्जुपिन्सं थौंकन्हय् म्ह्याय्‌मचा पित बीबलय् मांबौया ल्हातय् म्ह्याय्‌मचाया ल्हाः तयाः करुवां लःधाः हाय्‌काः कन्यादान धकाः पाठ ब्वनाः याकेगु याना वइच्वंगु दु। थ्व उदाय्‌तय्‌गु चलन मखु। उदाय्‌तय्‌गु चलन धइगु म्ह्याय्‌मचा पित बी न्ह्यः माजु जुया वःम्हय्‌स्यां म्ह्याय्‌मचा थने धुंकाः म्ह्याय्‌मचां थः मांया ल्हातय् ग्वय् बीकाः गुर्जुं पाठ ब्वनाः ल्हाः ग्वय् बीगु खः। थुकथं लःधाः हाय्‌काः कन्यादान मयासें थःगु हे न्हापांनिसेंया संस्कृति कथं मांयात ल्हाः ग्वय् काय्‌केगु चलन याये। थुकथं उदाय् समाजं न्ह्याका वइच्वंगु विधि व्यवहारयात सकसिनं नालाः उदाय् समाजयात ग्वाहालि यानादी धइगु दुनुगलंनिसें भलसा कया। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। युट्युब च्यानल व फेसबुक पेजपाखें न्यनादियाच्वंगु ज्याझ्वः उदाय् सः एपिसोड 487 या जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित व उदाय् सः टिमपाखें ज्याझ्वः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें हनाबना नाप लसकुस देछानाच्वना। न्ह्याबलें थें थौंया ज्याझ्वःया शुभारम्भ नं थ्व न्ह्यइपुसेंगु बांलाःगु साप बांलाः, साप बांलाः धाःगु म्ये नं यानाच्वना। साप बांलाः, साप बांलाः, हुकु गुलाब स्वां। साप बांलाः, साप बांलाः, हुकु गुलाब स्वां। छिमि मांयात जिं, छिमि मांयात जिं, स्वमैचा यानाबी ससःमा, मैचा यानाबी ससःमा। होशया नि, होशया नि, सुइस्वांया कथं। होशया नि, होशया नि, सुइस्वांया कथं। हाय्‌के मते दछ, हाय्‌के मते दछ, सु दाइचा वइन्हा जितः तं, दाइचा वइन्हा जितः तं। च्वंवा रे, च्वंवा रे, जिगु नुगःया दरबारय्। च्वंवा रे, च्वंवा रे, जिगु नुगःया दरबारय्। क्यने मते यक्व तं, जितः छं बेकारय्। म्वाःमदुगु खँ ल्हानाः स्याके मते जिगु छ्यं। म्वाःमदुगु खँ ल्हानाः स्याके मते जिगु छ्यं। मयः रे मयः द, छथेयाम्ह हव्वास्यं। धाये मते आमथे, धाये मते आमथे, जुइना जि ला वें। धाये मते आमथे, धाये मते आमथे, जुइना जि ला वें। छिमि केहेँयात जिं, छिमि केहेँयात जिं, स्वमैचा यानाबी ससःकेहेँ, मैचा यानाबी ससःकेहेँ। ल्हाःम्ह ज्वःपिनि खँ अप्वः जुइ हं। ल्हाःम्ह ज्वःपिनि खँ अप्वः जुइ हं। मय्‌ल न्यने द बकं फुसुलु खँ। छ हे जिगु जुइ हं, क्यने धुन जोशी। छ हे जिगु जुइ हं, क्यने धुन जोशी। मजूसा छ जिगु जुयाबी जि जोगी। म्वाःलगात, म्वाःलगात, अप्वः जुल खँ। म्वाःलगात, म्वाःलगात, अप्वः जुल खँ। जितः यनेगु सा, जितः यनेगु सा, स्व दाइचा हिम्मत यानाः क्यँ, दाइचा हिम्मत यानाः क्यँ। साप बांलाः, साप बांलाः, हुकु गुलाब स्वां। होशया नि, होशया नि, सुइस्वांया कथं। हुकु गुलाब स्वां। सुइस्वांया कथं। हुकु गुलाब स्वां। सुइस्वांया कथं। थ्व न्ह्यइपुसेंगु बांलाःगु साप बांलाः धाःगु म्ये धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापितपाखें दुनुगलंनिसें हनाबना नाप लसकुस देछानाच्वना। झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्ह्याबलें बुधबार थ्व हे युट्युब च्यानलं अपलोड जुइगु जूनिं झीगु थ्व official YouTube channel like, share व सब्स्क्राइब यानादीत इनाप यानाच्वना। अथे हे थ्व हे लिंक झीगु फेसबुक पेजय् नं शेयर जुइगु जूनिं झीगु अफिसियल फेसबुक पेज नं लाइक व शेयर यानादीत इनाप यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु भचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः झीगु थौं उदाय् बुखँ नाप नापं उदाय् विधि व्यवहार न्यने। थःगु नुगः म्हसीकादिसँ। स्वस्थ नुगःया निंतिं थ्व खँय् बिचाः यानादिसँ। बीएमआई, बडी मास इन्डेक्स, कम्मरया नाप, ब्लड प्रेसर, कोलेस्टरोल, ब्लड सुगर, नुगःया गति, व्यायाम। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 निसें 6:30 तक। कन्सल्टेन्ट कार्डियोलोजिस्ट डाक्टर स्मृति शाक्य, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थःगु जलस्यें किडनीया बारे सीकादिसँ। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजे निसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सञ्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. जँ स्याःगु समस्याया जाँचया निंतिं निःशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ई निसें 6:30 ई तक। प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्वपाखे वने। थौंया दकलय् न्हापांगु ब्व खः उदाय् विधि व्यवहार। झासँ झी सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरज्यूपाखें थौंया उदाय् विधि व्यवहार न्यने। सकसितं ज्वजलपा। झीसं ल्हाना वयाच्वनागु झीगु मांभाय् नेपाल भाषा साहित्यया उदाय् च्वमिपिं न्ह्यब्वयेगु झ्वलय् थौं मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुं च्वयादीगु नेपाल भाषा साहित्यय् बासःदँ पूपिं मय्जु च्वमिपिनि म्हसीका धइगु सफुती दुथ्याःगु मय्जु मोतीलक्ष्मी उपासिका न्ह्यब्वये त्यनागु दु। मय्जु मोतीलक्ष्मी उपासिका। नेपाल भाषा साहित्यया पुनर्जागरण काल लिपा न्हापांम्ह मिसा च्वमि, अले नेपाःया हे न्ह्यलुवाः मिसा च्वमि कथं नांजाःम्ह बहुप्रतिभाशाली च्वमि मोतीलक्ष्मी उपासिका छम्ह नेपाल भाषा साहित्य थकायेगु लागि तन मन धन पानाः आपालं योगदान बिया झाःम्ह कवि केशरी चित्तधर हृदयया तःधिकःम्ह केहेँ खः। थ्वय्कः मोतीलक्ष्मी उपासिका नेपाल संवत् 1029 दिल्लाथ्व द्वादशी खुन्हु अबु द्रव्यधर तुलाधर व मां ज्ञानलक्ष्मी तुलाधरया क्वखं न्यत तुंछेँय् जन्म जुयादीगु खः। थ्वय्कःयात 5 दँ दुबलय् श्री पञ्चमी खुन्हु आखः ग्वः स्यनेगु सुरु यानाः छेँय् हे तयाः आखः ब्वंकूगु खः। मिस्तय्त आखः ब्वंके मज्यू धइगु धारणा ब्वलनाच्वंगु उगु इलय् नं ल्हासा साहुया छेँय् जन्म जुयादीगुलिं ल्हासाय् च्वनाच्वंपिं थः छेँजःपिं नाप चिट्ठी पत्र च्वयेगु व ब्वनेगु याये माःगुलिं नं आखः ब्वंकूगु खः। लिपा थ्वय्कलं दाजु चित्तधर हृदयया प्रेरणां चाणक्य, सारस्वत व्याकरण, संस्कृत भाषा साहित्यया नापं पालि भाषा व बौद्ध साहित्यया नं अध्ययन यानादिल। थ्वय्कः 5 दँ दुबलय् 11 दँ दुम्ह चिभाः ननिया काजीमानसिंह तुलाधर नाप इहिपा जूगु खः। थः मां ज्ञानलक्ष्मी म्हं मफयाः थः छेँय् चाहिनाच्वंबलय् वय्कःयात सःतके महसे भाःतम्हं मेम्ह हे मिसा नाप इहिपा यात। थुकथं बिया छ्वयाः 5 दँ तक भाःतपिन्थाय् च्वने धुंकूसां लिपा पारपाचुका हःम्ह थें थः छेँय् हे च्वनाः जीवन हनादिल। थुकथं वय्कलं थः भाःतपाखें परित्यक्त जीवन हनेमाल। थ्वया लिच्वः कथं वय्कःया अन्तर्मनय् नारी मुक्ति व सामाजिक रूढिगत नैतिक मान्यताप्रति विरोध ब्वलन। व खँया भाव वय्कःया बाखं च्वखँय् पिज्वःगु खनेदु। अथे हे मिस्तय्के थःगु हे स्वतन्त्र अस्तित्व दयेमाः धइगु धारणा नं वय्कःया निबन्धय् व्यक्त जुयाच्वंगु खनेदु। थ्वय्कःपिनि परिवारय् मिस्तय्सं ज्या यानाः नयेमाःगु मखुसां मिस्तय्सं नं छुं ज्या यायेमाः धइगु धारणा दुम्ह जुयाः वय्कलं थःगु हे तुति दनेगु कुतः नं यानादिल। आखः ब्वनाः म्याट्रिक बीगु कुतः यानादीसां बी मफुत। लिपा स्वीटर, गलबन्दी थायेगु, लं सुइगु, काचाचोपी भरय् यायेगु, कापः थायेगु, कापः पसलय् च्वनेगु आदि ज्या यानादीसां छेँय् स्वयेमाःगुलिं फुक्क ज्या त्वःतादी माल। थुकथं वय्‌कःयाके प्रतिभा दयाः नं सेवाय् समर्पित जुयाः थःगु छेँजःया सेवाया प्रतिमूर्ति जुयादिल। थुकथं भाःतपिन्थासं सःतके महःगु व मेथाय् गनं इहिपा याना मवनेगु क्वःछिनादिसेंलि ब्वनेगुपाखे विशेष मन क्वसाय्‌कादिल। थ्व ज्याय् दाजु चित्तधर हृदयजुं वय्‌कःयात आपालं ग्वाहालि यानादिल। वय्‌कःया हे संगत व प्रेरणां साहित्यपाखे ल्हाः न्ह्याकेगु नं यानादिल। फलस्वरूप थ्वय्‌कलं आपालं बाखं, निबन्ध, चिनाखँ सृजना यानादिल। थ्वय्‌कलं दकलय् न्हापां एम लक्ष्मीया नामं नेपाली भाषाय् शारदा पत्रिकाय् मिसा समस्यां जाःगु बाखं रोदन पुनर्विवाह धइगु निपु च्वयादिल। थथे हे धर्मदूत पत्रिकाय् पिदंगु थ्वय्‌कःया लँ धइगु बाखं नेपाल भाषा साहित्यय् न्हापांगु बाखं खः। थुकथं थ्वय्‌कः मोतीलक्ष्मी उपासिका नेपाल भाषा व नेपाली साहित्यया न्हापांम्ह बाखं च्वमि खः। थुकथं शारदा पत्रिकाय् नेपाली भाषां बाखं च्वखं च्वयादीसां धर्मदूत धर्मोदय नेपाल पत्रिकाय् नेपाल भाषां बाखं च्वखं च्वयाः प्रकाशित यानादिल। वय्‌कःया कृति मिखा ब्वयेबलय् बाखनय् थें निबन्धय् नं दकलय् न्हापां नेपाली हे आँसु धइगु निबन्ध च्वयादीगु खः। लिपा तिनि नेपाल भाषां निबन्ध च्वयेगु यानादिल। थ्वय्‌कःया नेपाल भाषाया न्हापांगु निबन्ध जन्म खः। नेपाल भाषा साहित्यया निबन्ध ख्यलय् नं थ्वय्‌कः हे न्हापांम्ह मिसा च्वमि खः। थ्वय्‌कःया मेमेगु विधाय् स्वयाः निबन्ध विधाय् अप्वः ल्हाः न्ह्याःगु खनेदु। साहित्यया थीथी विधाय् ल्हाः न्ह्याःम्ह थ्वय्‌कःया नेपाल भाषां न्यागू सफू पिदने धुंकूगु दु। गथे मोतीमां निबन्ध संग्रह, संघ प्रबन्ध संग्रह, प्रबन्ध, चखुंचिया सर्भे चिनाखँ मुना, मोती बाखं पुचः, बाखं पुचः, उत्पलवर्णा, बुद्धकालीन श्राविकाया जीवनी। विक्रम सम्वत 2007 सालय् नेपाः देशय् प्रजातन्त्र वयेवं चित्तधर हृदयजुया सक्रियताय् नेपाः दुने दकलय् न्हापां नेपाल भाषाया संस्था नेपाल भाषा परिषद नीस्वनेगु ज्या जुल। थ्वय्‌कः मोतीलक्ष्मी उपासिकां थःगु हे छेँय् तुंछेँय् नीस्वंगु नेपाल भाषा परिषदया स्थापना कालंनिसेंया कोषाध्यक्ष खः। नापं नेपाल भाषा परिषदयात थःगु जिवं काःछि माःगु इलय् माःगु तक ग्वाहालि बियाः संरक्षण नं यानादिल। उलि जक मखु, थःगु अंश भागय् लाःगु अपाय्‌मछि खागु छेँ नेपाल भाषा परिषदया नामय् पास यानाः लःल्हाना थकादिल। थ्व वय्‌कःया नेपाल भाषाप्रति दुगु अनुरागया दसि खः। नेपाल भाषा परिषदं लिपा थ्यंकं नेपाल भाषा साहित्य ल्यंका थकेगु ज्याय् ग्वाहालि यानाः न्ह्यज्याये फयेमा धइगु मनसाय खः। थथे हे वय्‌कः नेवाः मिस्तय् पुचः नेपाल भाषा मिसा खलःया न्हापांम्ह नकिं खः। अले नेपाल भाषा एकेडेमीया सदस्य खः। थुकथं नेपाल भाषा साहित्य थकायेगु ज्याय् आपालं च्यूताः कयाः जीवन पानादीम्ह थ्वय्‌कः मोतीलक्ष्मी उपासिकाया भाषा सेवायात कदर याःसा हनेकथं वय्‌कःया 80 दँ बुदिंया लसताय् नेपाल संवत् 1108 दँ दिल्लागा पारुखुन्हु मोतीलक्ष्मी अभिनन्दन समारोह समिति प्रतिभा साहित्य परिवारपाखें अभिनन्दन याःगु खः। अथे हे नेपाःया न्हापांम्ह मिसा च्वमि जूगुलिं साहित्यिक पत्रकार संघ काठमाडौंपाखें विक्रम सम्वत 2049 सालय् वय्‌कःयात लोकप्रिया देवी पुरस्कारं सम्मानित याःगु दु। थुकथं हे वय्‌कः नेपाली भाषाया न्हापां मिसा च्वमि कथं नेपाल नारी साहित्य सेवा केन्द्रपाखें विक्रम सम्वत 2049 सालय् हे वय्‌कः अभिनन्दित जुयादीगु दु। नापं विक्रम सम्वत 2053 सालय् वय्‌कःयात उगु संस्थापाखें मानार्थ आजीवन सदस्यता नं प्रदान याःगु खः। थुकथं झी सकस्यां हनातयाम्ह नेपाल भाषा साहित्य क्षेत्रय् योगदान बियादीम्ह च्वमि मय्‌जु मोतीलक्ष्मी उपासिका नेपाल सम्बत 1117 दँ थिंलाथ्व पञ्चमी खुन्हु परलोक जुयादिल। थ्वय्‌कः मदये धुंकूसां थ्वय्‌कःया लुमन्तिइ नेपाल सम्बत 1120 दँय् मोतीलक्ष्मी सिरपाः नीस्वनाः नेपाल भाषा साहित्य क्षेत्रय् योगदान बियादीपिं मिसा च्वमिपिन्त बीगु याना वइच्वंगु दु। 15 द्वः तकाया थुगु सिरपाः नेपाल भाषा परिषदपाखें देछायेगु याना वइच्वंगु दुसा थ्व सिरपाःया दाता मय्‌जु मोतीलक्ष्मी उपासिकाया म्ह्याय्‌चा मय्‌जु डाक्टर केशरलक्ष्मी मानन्धरजु खः। निदँय् छक्वः बीगु याना वइच्वंगु थुगु सिरपाः आःतक मय्‌जु नारायण देवी श्रेष्ठ, सुवर्णकेशरी चित्रकार, प्रतिसरा साय्मि आदिपिन्त देछाये धुंकूगु दु। थुकथं नेपालभाषा साहित्यया गद्यकार मय्जु मोतीलक्ष्मी उपासिका बाल विवाहया खुद थः हे शिकार जुयाः परित्यक्ताया घाः सह यानाः विवाहित जूसां अविवाहित थें याकः जीवन हंम्ह गृहस्थी भेषया छम्ह बैरागी भिक्षुणी खः। थथे घात प्रतिघातं ल्हाकाः सहिष्णुता, त्याग व सेवाय् समर्पित जीवनया बाखं खः मोतीलक्ष्मी। थज्याःगु महान व्यक्तित्वया धनी नेपालभाषा साहित्य क्षेत्रं गबलें हुयावनी मखु। नेपालभाषा साहित्यया इतिहासय् अमरम्ह च्वमि जुयाः न्ह्याबलें जहां थिनाच्वनी। सकसितं ज्वजलपा। आः न्यनादिसँ उदाय् समाजया सुचं व बुखँ। उदाय् समाजया सुचं, उदाय् समाजया बुलेटिन कयादिसँ व तःजिगु सिरपाः त्याकादिसँ। उदाय् समाजया सकल दुजःपिन्सं समाजं पिथंगु न्हूगु बुलेटिन कयादीत इनाप यानाच्वना। याकनं यानादिसँ। बुलेटिनया प्रति सीमित जक दुगुलिं फुक्क मुंकाः सिधये न्ह्यः हे याकनं थःगु प्रति कयादीत इनाप यानाच्वना। छिं थःगु बुलेटिन थःथःगु खलः पुचः, उदाय् समाजया ज्याकुथि वा उदाय् समाजया कार्य समिति दुजःपिंपाखें कयादी फइ। बुलेटिनय् दुथ्याकातःगु प्रतिक्रिया फारम, फिडब्याक फर्म जाय्काः लःल्हाइपिं दुजःपिन्त भाग्यशाली चिट्ठा, लक्की ड्रस ब्वति काय्केगु जुइ। तःजिगु सिरपाःत थुकथं दु। फिलिप्स इन्डक्सन स्टोभ, कुसा, टाटाया थीथी ज्वलं, चकलेट बक्स, हर्बल चिया, ह्यान्ड वास नापं मेमेगु यक्व तःजिगु सिरपाःत। छिं जाय्कादीगु फारम वइगु वैशाख महिनाया दुने लःल्हानादीत इनाप यानाच्वना। थ्व फारम छिं सामाजिक सञ्जाल भाइबर वा व्हाट्सएप पाखें नं छ्वयाहयादी फइ। उकिया निंतिं थः हे उपस्थित जुइमाःगु आवश्यकता मरु, तर बुलेटिनया हार्ड कपी धाःसा च्वय् न्ह्यथनातःगु थाय्‌पाखें हे कयादी फइ। भाग्यशाली चिट्ठा 2082 साल जेठ 15 खुन्हु लिकायेगु जुइ। 2083 साल जेठ 15 खुन्हु लिकायेगु जुइ। सकल दुजःपिन्त थुगु ज्याझ्वलय् ब्वति कायेत इनाप यानाच्वना। उदाय् समाज, असं येँ। कर्णदीप 2 नम्बर चिताया व्यवस्थापन। उदाय् समाजं मिति 2082 साल चैत 4 गते बुधबार खुन्हु येँ महानगरपालिका 15 वडा कार्यालयस पेश याःगु निवेदनया आधारय् वडा कार्यालययागु पौ उगु संरचना व्यवस्थापन व सञ्चालन यायेत माःगु अनुमति प्राप्त जूगु दु। नापं थुगु व्यवस्थापन कथं दाह संस्कारया लागि माःगु सिँया आपूर्ति नेपाल वन निगमपाखें सहुलियत दरय् व्यवस्था जूगु दु। संरचना सञ्चालनया लागि माःगु प्राविधिक जनशक्तिया व्यवस्था नं जुइ धुंकूगु दु। गुथ्यारपिन्सं थःगुपाखें दाह संस्कार सम्बन्धी छुं नं कथं प्राविधिक ज्या गथेकि पुसा थकायेगु, क्वकायेगु, सिँ तयेगु, च्याकेगु, दाह संस्कार क्वमचाःतले छुं याये माली मखुगु व्यवस्था जूगु दु। दाह संस्कार खर्च प्रति दाह संस्कार तका 7500 निर्धारण जूगु दु। सेवा शुल्क पुलेत अनलाइन क्यूआर कोडया व्यवस्था नं जूगु दु। थ्व दक्वं व्यवस्थाया आधारय् सकल सी गुथिपिन्त चिता नम्बर 2 छ्यलेगु ज्याय् अःपुइगु व सुविधा जुइगु, अले थुकी छुं अन्यल वा अलमल मजुइगु आशा समाजं याःगु दु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित थौंया उदाय् विधि व्यवहार कनादिल। अथे यानाः छिकपिन्त नं छुं नं विधि व्यवहारया बारे कने मन दुसा झीत सुचं बियादीत इनाप यासें आः हाकनं छकः बचा हाकःगु दिपा पाखे वने, दिपा धुंकाः थौंया उदाय् बुखँ न्यने। गनं छितः न्हाय्पंया समस्या ला मदु ला? न्यनेगु क्षमता म्हो जुयाच्वंगु खः ला? यदि खःसा थौं हे जाँच यानादिसँ। न्हाय्पंया ल्वय्‌या लक्षणत न्हाय्पनं म्हो ताइगु, न्हाय्पं हालीगु, न्हाय्पनं पीप वइगु, नवइगु, न्हाय्पं स्याइगु, इकुसे च्वनीगु। न्हाय् न्हाय्पं गःपः ल्वय्‌या वरिष्ठ विशेषज्ञ डाक्टर झीके दु। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक बिहिबार न्हिनसिया 4 ता इलय् ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. उफ, थ्व स्याः व स्याः हे मदुगु का। व हे ला धाइगु, थथे यानाच्वना मजिल। झासँ छकः फुल बडी चेकअप याः वनेनु। गन क्यं वनेगु धकाः, थिकय् धकाः मस्यू ला? मखु धयां, जमलय् दुगु सुविधा सम्पन्नगु ग्रान्डी सिटी हस्पिटलय् दंक बांलाक फुल बडी चेकअप यानाच्वंगु दु। हजुर, शनिबारया विशेष प्याकेज, 5560 वंगु बेसिक प्याकेज आः 2500 जक। नाप 13,440 वंगु बोन मिनरल, सिटी स्क्यान नाप दुगु स्पेशल प्याकेज आः 5000 जक। मौकाया फाइदा कयादिसँ। फुल बडी चेकअप थथें यानादिसँ। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, काठमाडौँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Admission open for playgroup at Modern Newa English School, Durbar Marg, Kathmandu. Phone number 4249350, 4249350. मांभाय्‌या संरक्षण, शिक्षा स्तरीयता, थ्व हे खः जिमिगु स्कुलया विशेषता। Modern Newa English School, Durbar Marg, Kathmandu. Phone number 4249350. A multilingual school dedicated to quality education through mother tongue. Join us. नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क, ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया मेगु ब्वपाखे वने। थौंया मेगु ब्व खः उदाय् बुखँ। उदाय् बुखँया बारे धायेगु खःसा उदाय् बुखँ धइगु उदाय्‌त दुने जुयाच्वंगु गतिविधिया बारे धायेगु खः। उदाय्‌त दुने नं विभिन्न पुचलय् छु छु ज्याखँत जुयाच्वंगु दु, अले व पुचःत गथे यानाः न्ह्यःने वनाच्वंगु दु धकाः झी उदाय् बुखँपाखें सकसित कनेगु खः। झासँ थौंया उदाय् बुखँ झी सहकर्मी मय्‌जु प्रेम हिरा तुलाधरज्यूपाखें न्यने। सकसितं ज्वजलपा, आः न्यनादिसँ उदाय् बुखँ। कर्णदीपया खँय् उदाय् समाजया ध्यानाकर्षण। लोकंह्वाःगु नेपालभाषा टाइम्स न्हिपति वंगु नेपाल संवत् 1146 दँ अनालागा द्वादशी विक्रम संवत् 2083 साल जेष्ठ 29 गते शुक्रबार खुन्हु अमररत्न बज्राचार्य झ्वाःबाः येँया आलेख ब्वनाः उदाय् समाजया ध्यानाकर्षण जूगु दु। उगु लेखय् दुगु असत्य व भ्रामक खँयात क्वय् बियागु बुँदाय् तथ्यगत स्पष्टीकरण व खण्डन यानाच्वना। दकलय् न्हापां ला कर्णदीपय् राजनीति शीर्षकय् पिदंगु आलेखप्रति असहमति प्वंकाच्वना। काठमाडौं महानगरपालिका वडा नम्बर 15 पाखें कर्णदीप व्यवस्थापनया भाला उदाय् समाजयात जक बियातःगु दु। ह्यःगाम्बर सी गुथियात मदु। सम्बन्धित अभिलेख उदाय् समाजयाके सुरक्षित दु। 2 नम्बरया चिताय् उदाय् समाजं स्वफ्वः ताःफ्वः ग्वयाः ब्यूगु धइगु खँय् खण्डन यानाच्वना। तालं ग्वयातःगु उदाय् समाजं मखु, यःगाम्बर सी गुथिं खः। स्थलगत निरीक्षण यानादिल धाःसा वा फोटो स्वयादिल धाःसा स्वतः स्पष्ट जुइ। बिचय् लाक च्वंगु 2 नम्बर चिताय् उदाय् समाजया नायः डाक्टर रूपज्योति कसाःजुं थःगु व्यक्तिगत दां 15गू लाख, 12गू लाख व 5गू लाख यानाः 3 कः तक दय्‌कूगु खः। महानगरपालिकां मखु, तत्कालीन मेयर विद्यासुन्दर शाक्यं शिलान्यास जक याःगु खः। अनं लिपा यःगाम्बर सी गुथिया गुथियातपिन्सं ल्हापं मयाः 3 नम्बरया चिता दय्‌कूगु खः। उदाय् समाज छगू समग्र उदाय् समुदायया मंकाः संगठन खः। यःगाम्बर सी गुथि धइगु छम्ह व्यक्ति वा छगू पुचः विशेषया जक खः। छगू पुचलं हामा संस्थायात हःताः यानाच्वंगु जक खः। उलिं मगानाः 2 नम्बर चिताय् उइपिन्त सु सुचुकाः लः बन्द यानाः, बहनी मत बन्द यानाः दुःख बियाच्वन धइगु खँ न्यने दु। कर्णदीप दय्‌केगु भाला सम्बन्धय् थुकिया व्यवस्थापनयात सम्बन्धित निकायपाखें आवश्यक प्रक्रिया पूवंकाः स्वीकृति कयातःगु प्रमाण समाजयाके सुरक्षित दु। यगाम्बर C गुथिपिन्सं क्वय् खुसिबारी च्वंगु इन्द्रायणी क्रिया घर जक सुधार यायेगु भिंकेगु स्वीकृति कयातःगु धइगु न्यने दु। ध्यबा कायेगु अनुमति मखु। उदाय् समाजं विवाद यानाच्वन धइगु खँय् समाजं गबलें नं विवाद याःगु मदु। यगाम्बर C गुथिं 12 दँ न्ह्यवंनिसें चिता नम्बर 2 चले याःगु बापत ध्यबा कयाच्वंगु खः। चिता भिंके माल कि उदाय् समाजयात चीकाच्वंगु खः। समाजं अन्तिम स्वकः तक मर्मत याये धुंकाः पुसा ग्वयेगु मोटर तये धुंकाःलि वंगु चैत्र 15 गते 2082 निसें अलग हे कर्मचारी नं व्यवस्था यानाः कर्णदीप चिता नम्बर 2 यात सुव्यवस्था याःगु खः। उगु व्यवस्थायात हःताः बियाः यगाम्बर C गुथिपाखें ज्या याइम्ह कर्मचारीतय्त ज्या याके मब्यूगु खः। समग्र उदाय् जातियात बिना राजनीति कःघाना वइच्वंगु सामाजिक हामा संस्थां गबलें नं ल्वायेगु कसरत याःगु मदु। थ्व चित्त बुझे मजूगु हःताः पक्षया भ्रामक प्रचार जक खः। थ्वया विषययात कयाः उदाय् समाजं समग्र 32गू C गुथियात सःताः प्यकःगु पटक सहलह मुँज्या सःतेगु ग्वसाः ग्वःगु खः। उदाय् समाजं ग्वसाः ग्वल धयागु खँ वाःचाय्काः यगाम्बर C गुथिपाखें हथासं वंगु जेठ 25 गते सहलह मुँज्या सःतूगु खः। उगु इलय् गुथिं 2071 साल वैशाख 28 गतेनिसें 2082 साल आश्विन 30 गते तकया 12 दँया ल्याःचाः दोहोरो खर्च तयाः छकलं क्यन धइगु सेल्लाःगु दसि प्रमाणित खँ खः। थ्वयां न्ह्यः विक्रम सम्वत 2071 वैशाख तकया ल्याःचाः संरक्षक भाजु कुलवीर सिंह तुलाधरजुं बियाथकूगु ल्याःचाः समाजयाके सुरक्षित दु। उदाय् समाजं सःतूसा यगाम्बर C गुथि मवनीगु, यगाम्बर C गुथिं सःतूसा उदाय् समाज वनी मखु धाःगु खँय् उदाय् समाजयात सहलह यायेत गबलें नं पौ बियाः सःतूगु मदु। सःतेगु हैसियत नं दुगु मखु, बरु न्हापांगु मुँज्याय् उदाय् समाजयात विधिवत रूपं लःल्हायेगु व 32गू C गुथिपिन्सं विधिवत स्थापना याःगु कर्णदीप व्यवस्थापन समितियात ज्या याकेमाल धकाः उदाय् समाजं यगाम्बर C गुथियात थः नालाः सहलह यायेत बारम्बार यानि न्हय्क्वः पौ च्वयाः सःते धुंकल। उदाय् समाजया मुँज्याय् माइनुट यानाः मौखिक व लिखित रूपं 30कः सःते धुंकल। उकिं नं मगानाः स्वकः तक समग्र 32गू C गुथियापिन्त सःताः सहलह ब्याके धुंकल। न्हापांगु व निक्वःगु मुँज्याय् तक सहभागी जूगु खने दुसा लिपा गबलें नं यगाम्बर C गुथियापिं उपस्थित जूगु खने मदु। दसि प्रमाण उदाय् समाजयाके सुरक्षित दु। अन्तय् कर्णदीप केवल छगू भौतिक संरचना जक मखु, थ्व नेवाः समाजया सामूहिक स्मृति, धार्मिक आस्था, गुथि परम्परा व सामाजिक सहकार्यया प्रतीक खः। थुगु प्रकारया खँयात सनसनीपूर्ण व पक्षपोषित आलेख च्वयाः समुदाययात दीर्घकालीन नकारात्मक लिच्वः लाइगु ज्या याये सुनानं मज्यू धइगु खँ वाःचाय्केत, थुइकेत, सत्य, निष्पक्ष व सामाजिक उत्तरदायित्वया भावना ब्वलंकाः थुगु खण्डन व स्पष्टीकरण बियाच्वनागु खः। सुभाय्। उदाय् समाज, असं येँ। नेवाःतय्सं सिथि नखः न्यायेकल। सिथि नखः ज्येष्ठ शुक्ल षष्ठी खुन्हु हनेगु याना वइच्वंगु खः। थ्व सिथि नखःयात कुमार षष्ठी नं धायेगु यानाच्वंगु दु। थुगु दँय् नं थीथी उदाय्‌त दिगु पुजा वनेथाय् हुलमुल जुइक हे दिगु पुजा यायेगु ज्या जूगु दु। बौद्ध मार्गीपिन्सं थुगु दिंयात भगवान बुद्ध न्हापा महासत्व जुयाः जन्म काःबलय् थौंकन्हय् नमुरा धयागु थासय् मचा बुयाः अशक्त जुयाच्वंम्ह धुँयात थःथम्हं थःगु ला नकाः निर्वाण प्राप्त जूगु दिं कथं नं कायेगु याना वइच्वंगु दु। सिथि नखः धुनेवं सिनाज्या जुइगुलिं छेँय् सफा सुग्घर याये लाइ मखु धकाः छेँ छकां बँ पुनाः बँ थिलेगु, छेँजः सकस्यां सफा सुग्घर यानाः म्वःल्हुइगु ज्या नं थुगु दिनय् याना वइच्वंगु दु। थःथःगु म्ह व छेँ जक सफा सुग्घर याइगु मखुसे सिनाज्या ज्वःछि वा वइबलय् फोहोर जुइ धकाः त्वाःत्वालय् च्वंगु तुं, जरुं, बुंगा, चुक, धः सफा यानाः दछि यंकंयात लः सफा यायेगु ज्या नं याना वइच्वंगु दु। थुकुन्हु विशेष यानाः लः बुया वइगु मुहान सफा याइगु खः। सिथि नखः धुंकाः लिपांनिसें थःथःगु बुँइ वा पीगु ज्या न्ह्याकेगु जूगुलिं सिथि नखः छगू कथं शक्ति वा वः नयाः बल पिकायेगु जूसां मेगु सफा लः त्वनाः सुस्वास्थ्य जुइगु कथंया नखः हनेगु खः। न्यायेका वइच्वंगु देवपुजा, सिथि नखः खुन्हु तक हे जक न्यायेकेगु परम्परा दइच्वंगु दु। यदि सुयां दिगु पुजा मदु वा दिगु पुजाया दिं खुन्हु द्यपुजा याये मखन वा दिगु पुजाया दिं मसिल धाःसा अज्याःपिं फुक्कसित थुगु दिं खुन्हु हे दिगु पुजा न्यायेकेगु चलन दइच्वंगु दु। दिगु द्यः पुजा यायेगुलिइ छेँय् छेँय् च्वंम्ह दिगु द्यः पुजा यायेगु जक मखु, दिगु द्यः दुगु ख्यलय् तक वनाः नं पुजा याः वनेगु नं याना वइच्वंगु दु। जावला ख्यलय् बुंगद्यःया भ्वत क्यन। थ्यंमथ्यं 16 दँ पुलांगु व नेपाःया दकलय् ताहाकःगु सांस्कृतिक धार्मिक पर्वया रूपय् नांजाःगु बुंगद्यःया रथयात्रा राष्ट्र प्रमुखया उपस्थितिइ असार 6 गते शनिबार भ्वत क्यनाः औपचारिक रूपं क्वचाःगु दु। थुगु भ्वत जात्राया दिनय् उदाय्‌तय्‌सं नं जावला ख्यः वनाः देवा च्याकेगु ज्या याःगु दु। नापं भ्वत स्वः वनेगु नं याःगु दु। वैशाखंनिसें न्ह्याःगु रथयात्राय् बुंगद्यःया मूर्तियात 32 फिट तज्याःगु रथय् तयाः पूच्वं मंगलबजार, लुँहिति, लगंख्यः, कुमारीपाटी चाःहिकाः जावला ख्यः तक साले यंकाः याः न्यायेकेगु ज्या याःगु खः। रथ जावला ख्यः थ्यनाः याः न्याये धुंकाः प्यन्हु लिपा भ्वत क्यनेगु चलन दइच्वंकथं भ्वत क्यनेगु ज्या याःगु खः। संस्कृतिविद्तय् कथं वर्षा व समृद्धिया द्यःया रूपय् पुजा यानातःम्ह बुंगद्यःया जात्रा नेपाःया प्राचीन व ज्वं मदुगु सांस्कृतिक धरोहर मध्ये छगू जुयाः थौं तक नं जीवित जुया वइच्वंगु दु। राजतन्त्रया इलय् भ्वत जात्राय् जुजु वनेगु परम्परा दुगु खःसां गणतन्त्र स्थापना लिपा राष्ट्रपतिं भ्वत जात्राय् ब्वति कायेगु ज्या याना वइच्वंगु दु। भ्वत जात्रा क्वचाये धुंकाः बुंगद्यःयात प्राचीन कलात्मक खतय् तयाः जावला ख्यःनिसें बाजं थानाः व छ्वालि च्याकाः बुंगमतिया मछिन्द्र भालय् यंकेगु ज्या याःगु दु। सुवर्णमान तुलाधर नेपाल भाषा संस्कृति व बौद्ध साहित्य साधक। नेवाः समुदायलं नेपाल भाषा, साहित्य, शिक्षा व सांस्कृतिक अध्ययनया छम्ह समर्पित साधक न्यतया सुवर्णमान तुलाधर नेपाल सम्बत 1146 दँ अनालागा त्रयोदशी 2083 साल जेठ 30 गते शनिबार मदुगु खः। थौंकन्हय् स्वयम्भूया किमज्वलय् च्वनाच्वनादीम्ह वय्कःया जहानलिसें काय् छम्ह व म्ह्याय् निम्ह दी। ताःइलंनिसें ल्वचं कयाच्वनादीम्ह वय्कः भाजु तुलाधरया दाह संस्कार जेठ 31 गते आइतबाःया न्हि कर्णदीपय् जूगु खः। नेपाल भाषाया अथक शिक्षक, विद्वान, अनुवादक तथा नेवाः सम्पदाया मौन दूतया रूपय् तकं चिरपरिचित जुया वइच्वनादीम्ह वय्कः अंग्रेजी तिथि कथं 2026 जुन 13 तारिखय् 86 दँया बैसय् मदुगु खः। वय्कःया जन्म 1939 सेप्टेम्बर 27, विक्रम सम्वत 1996 असोज 11 गतेया दिनय् शुद्धजीव तुलाधर व आशामाया तुलाधरया काय्‌या रूपय् जूगु खः। सुवर्णमान तुलाधरया जीवन नेपाल भाषाया संरक्षण, संवर्धन तथा विश्वव्यापी परिचय समर्पित जुया बिते जूगु दु। वय्कः विद्वान, शिक्षक, लेखक, अनुवादक, प्रशासक तथा संस्कृतिया सेतु निर्माणकर्ताया रूपय् स्थापित जुयादीगु खः। तर वय्कःयात न्ह्यःने म्हस्यूपिनिगु निंतिं वय्कःया म्हसीका थुलि जक सीमित जुयाच्वंगु मदु। वय्कः छम्ह अत्यन्त शान्त स्वभावया, मेहनती, अनुशासित, विनम्र व प्रेरणादायी व्यक्तित्वया रूपय् स्थापित जुया वइच्वनादीम्ह खः। नेपाल भाषा व नेवाः संस्कृतिप्रति वय्कःया समर्पण असाधारण रूपं दुगु खः। विशेष यानाः विदेशी विद्वानपिन्त नेपाल भाषाय् स्यनेगु ज्याखँय् वय्कलं अथक रूपं यानादीगु योगदानया ऐतिहासिक महत्वया रूपय् जूगु दु। सन् 1970 या दशकया अन्त्यनिसें वय्कलं आपालं विदेशी अनुसन्धानकर्ता, मानवशास्त्री, इतिहासकार तथा बौद्ध अध्ययनया विद्वानपिन्त नेपाल भाषा स्यनादीगु खः। उकी मध्ये विश्वप्रसिद्ध विद्वान टड लुइस, डेभिड गेल्नरपिं विशेष उल्लेखनीय जू। थौंकन्हय् डेभिड गेल्नरं नेपाल भाषा खँ ल्हाइबलय् आपालं नेपाल भाषा भाषीपिं हे अचम्मित जुइकथं शुद्ध व प्रवाहपूर्ण उच्चारण न्यने दु। थ्व दक्षताया आधार निर्माणय् सुवर्णमान तुलाधरया अथक शिक्षण व भाषाप्रतिया समर्पणया तःधंगु भूमिका दइच्वंगु खँ वय्कःया विद्यार्थी व सहकर्मीपिन्सं स्वीकार याना वइच्वंगु दु। वय्कःया शिक्षण केवल भाषा स्यनेगु ज्याखँय् जक सीमित धाःसा मखु, वय्कलं विदेशी विद्वानपिन्त नेपाल भाषाया नापनापं नेवाः समाज, संस्कृति, परम्परा, बौद्ध दर्शन व स्वनिगःया जीवन पद्धति थुइकेगु ज्या नं यानादीगु खः। फलस्वरूप विश्वया थीथी विश्वविद्यालयस विकसित जूगु नेवार स्टडिज, नेपाल भाषा सम्बन्धी अनुसन्धानय् वय्कःया अप्रत्यक्ष तर दुग्यंगु योगदान दइच्वंगु दु। च्वमि भाजु सुवर्णमान तुलाधरया नां अन्तर्राष्ट्रिय स्तरय् विशेष रूपय् चर्चित यायेगु ज्या धाःसा महाकवि चित्तधर हृदयजुं च्वयादीगु महान नेपाल भाषाया महाकाव्य सुगत सौरभया अंग्रेजी अनुवाद खः। अमेरिकी विद्वान टड लुइस नापया सहकार्यय् वय्कलं थुगु अनुपम कृतियात विश्वया ब्वमिपिनिगु न्ह्यःने तयेत महत्त्वपूर्ण भूमिका म्हितादीगु खः। थुगु अनुवादं नेपाल भाषा साहित्ययात अन्तर्राष्ट्रिय शैक्षिक जगतय् स्थापित यायेगु ज्या यात। उगु कृति अमेरिकाय् बीगु प्रतिष्ठित तोसिहिदे नुमाता बुक अवार्ड इन बुद्धिज्म तकं प्राप्त यायेत सफल जूगु दु। अनं लिपा थुगु हे कृति बोधगया लःल्हाःगु केन्से फाउन्डेसन प्राइज फर आउटस्ट्यान्डिङ ट्रान्सलेसन तकं प्राप्त यायेत सफल जूगु खः। थुगु सिरपाःया न्हापांम्ह प्राप्तकर्ता जुइफुगु थःगु थासय् ऐतिहासिक उपलब्धि जूगु खंके फु। थ्व सिरपाः केवल छगू सफूया सम्मान जक मखु, थ्व नेपाल भाषा साहित्य, नेवाः बौद्ध परम्परा व सम्पूर्ण नेवाः समुदायया बौद्धिक सम्पदाया अन्तर्राष्ट्रिय मान्यता तकं जुयाब्यूगु दु। थुगु उपलब्धि सुवर्णमान तुलाधरजुया योगदान अमूल्य जूगु खनेदु। प्रशासनिक क्षेत्रय् नं वय्कःया योगदान उल्लेखनीय जू। नेपाल प्रशासनिक प्रशिक्षण व सार्वजनिक सेवा विकास नाप सम्बन्धित संस्थाय् वय्कलं नेतृत्वदायी भूमिका निर्वाह यानादीगु दु। वय्कः छम्ह कुशल प्रशासक, प्रशिक्षक व व्यवस्थापकया रूपय् तकं चिरपरिचित जुयादीगु दु। तर सिरपाः, पद वा उपलब्धि सिबें नं वय्कःयात म्हसीकेगु खँ धइगु वय्कःया व्यक्तित्व खः। वय्कः गबलें नं प्रचार प्रसारया केन्द्र जुइ चाहे जुया मदी। शान्त रूपय् थःगु ज्याखँय् समर्पित जुयाच्वनेगु, मेपिन्त ग्वाहालि यायेगु, ज्ञान गुणया खँत इनेगु व न्हू पुस्तायापिन्त प्रेरणा बीगु वय्कःया स्वभावया खास धायेमाल धाःसा वय्कःया वास्तविक म्हसीका खः। थौं वय्कः झी दथुइ मदुसां तबि नं वय्कःया शिक्षण, लेखन, अनुवाद, अनुसन्धान व मार्गदर्शनं सिर्जना याःगु प्रभाव जीवित जुयाच्वनी। वय्कलं स्यनादीपिं ब्वमिपिं, वय्कलं प्रेरित यानादीपिं अनुसन्धानकर्तापिं, वय्कलं जगेर्ना यायेत मद्दत याःगु नेपाल भाषा साहित्य व वय्कलं विश्वया न्ह्यःने परिचित यानादीगु नेवाः सांस्कृतिक सम्पदा हे वय्कःया स्थायी स्मारक जुयाच्वनीगु निश्चित दु। खास यानाः धायेमाल धाःसा सुवर्णमान तुलाधरया जीवनं झीत छगू महत्त्वपूर्ण शिक्षा बीगु ज्या यानाच्वंगु दु। व खः भाषा, संस्कृति व ज्ञानया सेवा प्रसिद्धिया निंतिं मखु, भावी पुस्ताया निंतिं यायेगु खः। नेवाः समुदायं थौं छम्ह विद्वान जक मखु, छम्ह मार्गदर्शक, छम्ह शिक्षक व छम्ह सांस्कृतिक अभियन्तायात तंकूगु दु। मृत्यु संस्कारया झ्वलय् खादा मछ्यले। उदाय् समाज ज्यासना पुचःया 2082 साल पुस 10 गते बिहिबार च्वंगु नियमित मुँज्याय् झीसं छ्यलाबुला याना वइच्वनागु खादाया बारे नं सहलह ब्याकेगु ज्या जूगु दु। थुकथं मुँज्याय् सहलहया झ्वलय् खादा अशुभ ज्याखँ अथवा मनूत मृत्यु जुइगु बखतय् दिपय् वनीबलय् सीम्हया द्यःने तयेगु ज्या थौंकन्हय् जुया वइच्वंगु खँ ल्ह्वनेगु याःगु दु। थुगु इलय् थौंकन्हय् आपाःसिनं खादा ज्वना वयेगु चलन थें जुया वइच्वंगुयात आवंलि चलन चल्ति महयेगु निर्णय याःगु दु। न्हापा न्हापा म्ह्याय् मस्तय्सं सीम्हया द्यःने फांगा तयेगु चलन दुगु खः। उकिं खादा धइगु उदाय्‌तय् परम्परानिसें वःगु मखु धकाः धाःगु दु। थौंकन्हय् फांगा तयेगु चलन मदया वने धुंकूगु अवस्था ब्वलना वइच्वंगु दु। थुकथंया अवस्थां यानाः मज्जि मगाःपिं म्ह्याय् मस्तय्सं जक खादा तयाः मेपिं सकसिनं खादायागु सट्टाय् थःगु श्रद्धा अनुसारं ध्यबा, स्वां छायाः मदुम्हय्सित चाःहिलाः सुगतिया कामना याये धइगु खँ समाजं क्वःछिउगु खँ उदाय् समाज ज्यासना पुचःया दुजः रत्नकमल कंसाकारं उदाय् सःयात धाःगु दु। थुकथंया ज्यायात झी सकसिनं नाला कयाः न्ह्याका यंकल धाःसा वातावरणयात नं यक्व यक्व तिबः जुइ धइगु समाजं आशा काःगु दु। नेवाःतय्सं अनावश्यक थाय् नं अर्थ हे मदय्क न्ह्यागु ज्या याना हयेगु प्रवृत्ति जुया वइच्वंगुलिं थःम्हं न्ह्याकागु ज्या गुलितक पाय्छि खः धइगु खँय् नं हेक्का तयाः न्ह्यावनेमाःगु सः थ्वय्का हइच्वंगु दु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित थौंया उदाय् बुखँ कनादिल। नाप नापं उदाय् बुखँ पुचःयात नं सुभाय् देछानाच्वना। वय्कःपिन्सं थ्व वाःयागु बुखँ मुनाः ग्वाहालि यानादीगुलिं, अथे हे थ्व बुखँ च्वयाः ग्वाहालि यानादीम्ह भाजु सुगत रत्न सिन्दुराकारजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नाप नापं छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु, झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्यनादीगुलिं। अथे हे छिकपिन्त झीगु ज्याझ्वः गथे ताल नापं सल्लाह सुझाव छुं बी मन दुसा क्वय् कमेन्ट बक्सय् कमेन्ट यानादीत या झीत डाइरेक्ट मेसेज यानादीत इनाप यासें झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल व फेसबुक पेज लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादिल धकाः भलसा कासें थौंया जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित थ्व न्ह्यइपुसेंगु बांलाःगु म्ये न्यंकाः थौंयात बाय्, सुभाय्। धाःला दान्ने छंगु हे लाके अप्सना जि च्वने। धाःला दान्ने छंगु हे लाके अप्सना जि च्वने। देव चूलाका ब्यूसा, देव चूलाका ब्यूसा, नापं जीवन हुने, नापं जीवन हुने। धाःला दान्ने छंगु हे लाके अप्सना जि च्वने। भीमन फ्वंसा देव बिह वरदान, भीमन फ्वंसा देव बिह वरदान। छ हे जक जिगु मनय् छंगु जक ध्यान, छ हे जक जिगु मनय् छंगु जक ध्यान। निला तना अर्घ बिया धुं धुपा थने। देव चूलाका ब्यूसा, देव चूलाका ब्यूसा, नापं जीवन हुने, नापं जीवन हुने। धाःला दान्ने छंगु हे लाके अप्सना जि च्वने। छंगु हे नां कयाच्वने जिगु सासः पतिं, छंगु हे नां कयाच्वने जिगु सासः पतिं। छ बिना थ्व जिन्दगी लय् मतास्व छतिं, छ बिना थ्व जिन्दगी लय् मतास्व छतिं। जिगु ज्यान छ मदय्कं गथे म्वानाच्वने। देव चूलाका ब्यूसा, देव चूलाका ब्यूसा, नापं जीवन हुने, नापं जीवन हुने। धाःला दान्ने छंगु हे लाके अप्सना जि च्वने। धाःला दान्ने छंगु हे लाके अप्सना जि च्वने। देव चूलाका ब्यूसा, देव चूलाका ब्यूसा, नापं जीवन हुने, नापं जीवन हुने। धाःला दान्ने छंगु हे लाके अप्सना जि च्वने।